हमके बता दी पंडित बाबा कैसे के करब पूजाई हो, कैसे के करब पूजाई हो। हमके बता दी पंडित बाबा कैसे के करब पूजाई हो, कैसे के मूर्ति ले आई हो। बाटे नूर हम बानी मजबूर कैसे के मूर्ति ले आई हो। हमके बता दी पंडित बाबा कैसे के पूजा कराई हो, कैसे के मूर्ति ले आई हो। में हम बानी मूर्ख हम बानी कैसे के पूजा कराई हो। ए बाबा दुख में हम बानी मूर्ख हम बानी कैसे के पूजा कराई हो, कराई हो। बानी हम आई के छोटका बलकवा कैसे के चुनरी ले आई हो। हमके बता दी पंडित बाबा कैसे के करब पूजाई हो, कैसे के करब पूजाई हो, कैसे के करब पूजाई हो। चुनरिया खरीद के ए बाबा बानी हम आशा लगैले हो। सुनी ना लाली चुनरिया खरीद के ए बाबा बानी हम आशा लगैले हो, लगैले हो। गायक प्रिंस यादव गावे भजनिया राइटर जे खूबे लिखेले। हमके बता दी पंडित बाबा कैसे के करब पूजाई हो, कैसे के मूर्ति ले आई हो, कैसे के करब पूजाई हो। हमके बता दी पंडित बाबा कैसे के करब पूजाई हो, कैसे के मूर्ति ले आई हो। बाटे नूर हम बानी मजबूर कैसे के मूर्ति ले आई हो। हमके बता दी पंडित बाबा कैसे के पूजा कराई हो, कैसे के मूर्ति ले आई हो। हीरा म्यूजिक प्रेजेंट गाय